सतनाम जपे बाबा, सतनाम जपे बाबा। अंधियारी समाज के तैं बने दिया बाती बाबा, बने दिया बाती। अंधियारी समाज के तैं बने दिया बाती बाबा, बने दिया बाती। बाघ भालू ला नइ डराए बदर तोर छाती बाबा, बदर तोर छाती। सतसंगत माही ते कहाँ पाबे भरमा, सतसंगत माही ते कहाँ पाबे भरमा, कहाँ पाबे भरमा, कहाँ पाबे भरमा। सतनाम जपे बाबा अवध डोरी बन मा। सतनाम जपे बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। हाँ, सतनाम के ऊपर शोध करे कि कइसे मोर समाज ह जागही। ले तो ओतके बड़े छाता पहाड़ में जा करके ना चढ़े के जगह। हैं? हाँ। कतका कष्ट करके चढ़िस होही। सही बात है। आप ला मैं बता देना चाहत हूँ। हाँ। बाबा गुरु घासीदास जी के विचार, हाँ। बाबा गुरु घासीदास जी के जो सोच रहिसे, हाँ। समाज को किसी तरह से आगे लाया जाए, समाज, मानव समाज में, एक जाति के लिए नहीं, पूरा मानव जाति ला, हाँ। एक सतनाम के पंथ में चला करके, हाँ, हाँ। वो एक संदेश देना चाहिए। तोरो लहू लाली हे, मोरो लहू लाली हे, तोरो दू ठा हाथ हे, मोरो दू ठा हाथ हे। काबर? वो इतिहास हवय, गवाही म आप ला सुना दिए गए हे। है ना भाई? वो मंच अलग रहिथे। एक चौका के कार्यक्रम हे। हाँ जी, 6 बज गए। हैं? एक आदरणीय समाज, हाँ। परम पूज्य बाबा गुरु घासीदास जी के, हाँ। जैसे शादी के समय होथे, हाँ। जैसे जो शादी के रीति हे, नीति हे। अब दोनों झन के पसंद आगे जी। दोनों झन के पसंद आगे। हाँ। अब दोनों जने के पसंद आगे तो का करथे? बाजा वाले। काय जी? सुन ना। हाँ, हाँ। हमन ला गिरौदपुरी ल वहाँ जाना हे, बारात सिरपुर। हो। कइसे रहो बाजा के कथों गा? अच्छा, बाजा लगाए बर कहा था? बाजा लगाए ला हमें। अच्छा, कतेक ले गइबो गा? दे देबे 2-4 हजार। वाह, वाह, वो समय तो हजार हनी जी। लेकिन उस समय के पैसे ताय का। आना चलय बाबू। हौ। इही जग धोखा म भोरा हो जाथे। हौ। काबर? वो समय आना चलय। हौ। अब तोला कहिहां सूखा कम 3 रुपया कतका लगथे बता तो। नहीं जान भैया। हेलो। अउ सियान मन जानही। मोर ख्याल से साहब नहीं जान। सूखा कम 3 रुपया या सूखा कम 2 रुपया कतका लगथे साहब? वो बता दे। चाहे वो घंटी चला, चाहे घंटी चला। आदमी ला जनरल जानकारी तो रखना चाहिए ना भाई। अब ये लइका मन ला कहिबे तो नहीं जाना। काबर ये लइका मन तो पूरा कंप्यूटर युग में जियत हे। हाँ, वो जेन बात ला नहीं जानत हे, ते बात तो बता दी, वो विदेश दुनिया के बता दी। सही बात है। लेकिन ओला पूछ के देख, नहीं जाना। कतका कथे साहब? 2 रुपया 75 का, 4 आना कम ला सूखा कम कर दे। 2.75 रुपया। सूखा मतलब 4 आना। समझे साहब? वो तुमन तो नहीं जाना था, हम मन नहीं देखे हैं। लेकिन जानकारी रखे। जरूरी है। जानकारी रखना बहुत जरूरी है। हाँ। ठीक है साहब। अब बताओ, अब 84 ला भोगत हे रे बाबू कथे सियान, वो काय? ओला बाद में बताऊँ मैं, हाँ। वहाँ ना, देखो, अब जरा सोच लो, मतलब 84 ला भोगत हे, ऐसे करके। सियान मन। सियान मन। हाँ। तीन लोग कैसे? एक लोग बचपन, एक जवानी, पर भोगत हस। अंगुली म हवय 84 आंगुर, बित्ता म 7.5, हाथ म हवय 3। अउ आंगुर म हवय 3.5 हाथ। बित्ता म देख, बित्ता म 7 हे। आंगुर म 84। अउ हाथ म 3.5 अपन हाथ म। ओकरे खातिर आंगुर म, अपन आंगुर म ये लइका भी 84 आंगुर हे। वो लइका अपन उंगली म 84। 84 आंगुर हे साहब। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हाथ म 3.5, अउ बित्ता म 7। कैसे पंडित जी? हैं? ये 84 हे साहब। 84 जोनी ला भुगतत हे रे। तो मतलब एक एक ठा ये शरीर के कल पुर्जा तो अलग अलग की तरह मतलब बहुत ही। ये अध्यात्म ज्ञान की ओर नहीं, ये जनरल नॉलेज होना चाहिए। ठीक है ना? अब अभी के लइका मन ला पूछ के देख तो नहीं जाना वो चीज। सही बात है। अभी के लइका मन ला पूछ के देख, बड़े बड़े लइका शायद जानते हैं। ओकर नस नस ला जानथे कंप्यूटर के। हाँ, कंप्यूटर के नस नस ला जानता है। जे हमन नहीं जाना। अभी ओके वो लइका, एक लोग छोटे हमारे माई। अउ लइका खूंटे जी के गीत लगाओ के तो खूंटे जी के गीत लगा के। वो लइका लगा देथे। मैं नहीं जानों वो चीज ला। अउ लइका ला कहिबे, नहीं, नहीं, नहीं। अउ समाचार सुनना है, वो छत्तीसगढ़ी सुनना, तो लगा दी। नहीं, नहीं। दूसरा समाचार सुनना है, दूसरा लगाओ के, कोई लगा दी। कभी सास भी बहू थी, तेला लगा, कोई दे लगा दी। आज के लइका कंप्यूटर है, है ना? ये चीज हमला स्वीकार करना चाहिए। उस समय में भी बाबा गुरु घासीदास जी एक कंप्यूटर की तरह वैज्ञानिक युग के लिए वो काम कर रहे थे। वैज्ञानिक। आज के जमाना कोई समझ